नस्ल बड़ी शै होंदी है, भावें बंदे दी होवे तो भावें कुत्ते दी होवे। आंदा किसे नीच दे सिर ते सांघ आंदी पग रखण दा फायदा ही कोई नहीं। एहसास दी नकली मुंदरी विच नग रखण दा फायदा ही कोई नहीं, ते बंदे जलन रुस्तम पानी ते अग रखण दा फायदा ही कोई नहीं। पिड़ नस्लियां नाल जुतींदन डग रखण दा फायदा ही कोई नहीं।